स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम। पहिलका खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर बोलबम गाना गांजा के भाव बोला फुल वीडियो सॉन्ग प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से, जिनकर पहला हिंदी और नया बोलबम गाना भक्त है महाकाल के फुल ऑडियो सॉन्ग टिप्स म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहल बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर नया और रक्षाबंधन स्पेशल गाना 3200 के देबऊ सूट गे बहिनी फुल ऑडियो सॉन्ग गुंजन सिंह एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के एक्शन स्टार अभिनेता यश कुमार, निधि झा और चांदनी सिंह के ओर से, जिनकर आवे वाला फिल्म बच्चन के ट्रेलर एंटरटेन म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा। ये फिल्म के लीड रोल में आप सभी के यश कुमार, निधि झा, चांदनी सिंह, गोपाल राय और भी बहुत सारा कलाकार नजर आई हैं। ये फिल्म काफ़ी पारिवारिक नज़र आ रहल बा। ए ट्रेलर के अगर आप लोग देखे के चाहतनी तो एंटरटेन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना खेली है बाबा पबजी फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ई गाना के अब तक 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह और कविता यादव के ओर से, जिनकर गाना हमको भी लड़की पटाने आता है फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ई गाना के अब तक 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के हेलो कौन फेम सिंगर स्नेह उपाध्याय के ओर से, जिनकर नया गाना अधूरी के ट्रीजर स्नेह उपाध्याय के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। ये गाना के वीडियो के आप सभी के बीच में बहुत ही जल्द स्नेह उपाध्याय के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई। आठवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला, कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना शादी सेट हुआ क्या फुल वीडियो सॉन्ग किरण म्यूजिक एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ई गाना के अब तक 26 मिलियन यानी 2 करोड़ 60 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। नौवा और आज के आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव और प्रियंका सिंह के ओर से, जिनकर गाना ए पाहुन हो लॉकडाउन बा फुल वीडियो सॉन्ग SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।